सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हव ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी मैं चिंटू के साइकिल ला निकाल के साफ सफाई करत हव। नहीं बताओगे तो फिर कैसे जानेंगे? मेरी और डैड लिए हैं। किसके लिए लिया है? मेरे लिए मिनियंस वाला है। दिखाऊं, दिखाऊं? चलो बैठो, दिखाऊं, दिखाऊं, चलाए उलाए बर नहीं है, दिखाऊं, दिखाऊं। हाँ, चलो। मिनियंस क्या बोलता है, बता दो तो। बनाना, बनाना, बनाना। बनाना, चलो बैठो। बनाना। तो ये साइकिल ल मही ह जबरदस्ती चिंटू मेर चलवाथो संगवारी, ताकि सीख सके। ऐसे करके मैं शौके शौक म चल, मोर लइका मेर कुछु चीज़ के कमी मत रहे कहिके मैं ह ले हव इतना शौक से चलाही कहिके, लेकिन जब तक नहीं कहिबे तब तक एहर चलाए नहीं। एखर म एक कनिक के शौक नहीं है। नहीं रहितिस ना एखर मेर, त दूसर के साइकिल ला देखतिस ना, त महूँ चलाहूँ, महूँ बैठूँ कहिके रोतिस। अब एखर मेर खुद के हो गे हे, त एक कनिक एखर मन नहीं करे। अउ एदे लटपट म कहूँ एक कनिक बैठही, तहले उतर जाथे। अउ अब तक कहूँ सीखे रहितिस ना, बहुत दिन हो गए मोर लेहे साइकिल ला, अउ अब तक कहूँ चलात रहितिस ना, त सीख जतिस चलाए ला, लेकिन ये चलाबे नहीं करे। हमर इहाँ एक ठो लमेरा कोहड़ा के नार जामे हे एदे, अउ चढ़ गे हे, देख सकथो छानी म। अम्मा ह कइसनो करके चढ़ाइस हे, महूँ प्रयास कर दोनों मिलके। अउ ये दे वाले ह ना नीचे म गिर गे रहिस हे कि नीचे से अउ निकले रहिस हे, नहीं पता, नीचे म हो गे रहिस हे पूरा। ये दे देख लो, पकड़ लिए रहिस हे दे मन म, जड़ी जाकड़ा म, कांदी कचरा म। तो एला तोड़ के ही मैं ओकर दिए, काबर कि एखर जेन बेल हे ना, वो पकड़ लिए हे ही म। तो ये टूटा मत करके मैं ह कांदिये मन ला ओकर दिए हूँ। अउ एती बर कर दे हूँ ताकि ये ह एती चढ़ सके, है ना। अउ बेंदरा खा दिस तेने, नहीं त फरैया कहूँ होतिस ना, तो अब ले फरे लगतिस, या फिर फर नहीं लगतिस, तभो भाजी खवातिस। लेकिन बेंदरा ह एखर ना, वो कर देथे, फोक फोक ला टोर देथे ना, तो खराब हो जाथे। तो मुश्किल से एतका कन होहे, देख ले, वो काखर काखर घर कोहड़ा रखिया लगाए हे, फरे हे, कमेंट करके बता संगवारी हो, है ना। हमर इहाँ कोहड़ा अउ रखिया के भी लमेरा वाले गिरत हे, लमेरा वाले जेन हे बेल, नार मतलब, उमन ह हो हेवय, तो उमन ला का बोलथे, ढेखरा देबे ना तभे चढ़थे। अउ ये ह एमे रहे तो एला थोड़ा से सहारा मिल गे हे चढ़े बर छानी में। अउ बारी में हवय रखिया के ह, तो ओला शायद नहीं चढ़ा हे। होवय नहीं, बेंदरा के मारे के ना ध्याने नहीं दे। मिट्ठू मन कतका बेर के चिव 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 करत हे। Good morning, good morning, good morning, good morning. मिट्ठू। तो चिंटू कहिथों, मिट्ठू मेर गोठियाए बताए के बाद म मैं आगे हूँ बिस्तर घड़ी करे। चिंटू ल साइकिल सिखाए हूँ थोड़ा से, अउ देखाए हूँ ओतकेच कन बसे संगवारी, ओकर बाद उतरिस हे तहाँ छुईच नहीं है साइकिल ल ओहा। तो मैं ह का करम समझ नहीं आय। ओखर नाव लेके ना अम्मा ह मोला चिल्लाथे, "तैं कतना बड़े साइकिल ला ला दियस, तभे नहीं चलाए," अइसे कहिथे मोला। पैसा कहिथा अइसे ही है। अउ अभी शौकीन लइका रहितिस ना, तो वो पूरा घसीट घसीट के अब लोग खटारा कर डर रहितिस। एती बर बिस्तर ला जमाए के बाद मैं आप मन ला दिखाए हूँ पंखा ला। पंखा हर काम आथे, लाइट गोल होथे तो। एती बर जेन चद्दर बिछे वो बहुत ज़्यादा पसंद है। अउ बिस्तर ठीक करे के बाद में बिस्तर भी बहुत सुंदर दिखथे ना। तो ये वाले जेन बिछे रहिस ना, वो वाले चद्दर ला ओसने टाइप के मिलही त मोरो बर ले देबे, अइसे कहे रहे हो अम्मा ला, लेकिन सेम तो नहीं मिलिस हे। अउ ये वाले चद्दर ला लिए हे मोर बर। जिहाँ मैं रहिहूँ, उहाँ जाहूँ ना, त मैं बिछाहूँ ये वाले चद्दर ला। क्वालिटी ओखर से ज़्यादा अच्छा है, कि थोड़ा सा महंगा में दिए हे, ये हर ओखर से थोड़ा मोटा है। तो मैं एकदम अच्छा से नहीं देखे रहे हूँ, तो मैं भी देखत हूँ और आप मन ला भी दिखात हूँ। तो संगवारी हो, फल्ली बेचैया आहे, तो रोकवावत हन फल्ली लेबो कहिके। बीजा कच्चा होही ना, पोठानी होही तो नहीं जाने। कच्चा कहे के मतलब बीजा ह कई ठा ओ नहीं रहिथे, कच्चा कच्चा टाइप के ओइसना नहीं, थोड़ा से बने पोठा जा रहे बीजा ह, ओइसना वाला होही लेबो। और शायद होही ऐसा लागत मोला, काबर कि ये समय के अभी पानी बादर में उतना खास नहीं रहे। ओ दे आगे, चलो देखते हैं। एक दो फल्ली देख के छोड़ के बीजा। अभी के फल्ली मन उतना अच्छा नहीं आए, तो थोड़ा सा चेक कर लेबो संगवारी हो, ओखर बाद ही लेबो। कइसना हे, चलो दिखात हो। ये देखो दाल, 70-80 रुपये किलो। 70 रुपये किलो लगाइस हे संगवारी हो। अउ मैं ले लिए हूँ 1 किलो, फिर भी से मतलब एकदम कच्चा नहीं रहिस हे, अच्छा रहिस हे, बीजा लाल हो गे रहिस हे, तो फल्ली तो बहुत अच्छा लगथे टाइम पास खाए बर। तो फिर थोड़ा देर के बाद म मोर भाई के जेन दोस्त हे ओकर फोन आ गिस हे कि पिहरी रखा हे, लेग जाव अइसे करके। थोड़ा टाइम हो गे, सुबह सुबह पिहरी मन ह एकदम का बोलना चाहिए, ताज़ा ताज़ा टाइप के रहिथे, है ना, डोहड़ू टाइप के। अउ एह छतनार हो गे हेवय, छाता हो गे हे, अउ बहुत टाइम हो गे हे, तेखर वजह से देख सकथे एकर कलर भी ह होथे। तो स्पेशल तो हे, पिहरी तो सबे के पसंद होही। तो चलो एला मैं ह निमेर लेथौं, ओकर बाद फिर खाना वाना सब बन चुके हे, लेकिन फिर भी एला बनाबो। तो निमेरे में थोड़ा से ए लगथे, तो सुघर सुघर जेन हे ओही बस ला मैं डालहूँ, ओकर बाद फिर नहीं डालौं। एतका पन हो जाथे ना, तो थोड़ा से निमेरे में प्रॉब्लम होथे, अच्छा से देखे ल लगथे। देख ताक के निमेरबो, ओकर बाद फिर देख सकथो धो के, कई पानी धोए ल लगथे दादा, जेतका धोबे ओतका कम रहिथे। तो फिर अच्छा से धोए के बाद में दे दियो। नानू बनात हे, एती बर अम्मा खाना खात हे, निकालत हे मतलब, है ना। तो देख सकथो भिंडी के सब्जी। खुशबू आ रही है, क्या बन रहा है? पिहरी। पिहरी? हाँ, पुटू। सब झन नहा डरे, अब मही बस बचे हूँ नहाए बर। अउ सब नहा लेथे तो मोला नहाए के मन नहीं लगे। मत नहाओ का मैया, मत नहाओ का मैया। अम्मा कभू नहीं कहे मोला नहा ले कहिके, मत नहाओ का कहिथों तो हाँ मत नहा कहि देथे। संगवारी हो, अभी 4 बज के 35 मिनट हो हे। अउ मैं आप मन ला पिछला वीडियो में बोले रहेंव ना कि आप मन ला दिखाहूँ जेन घर ला हमन ह लिए हन, ऐसे करके। तो वीडियो जेन हे मोर पास, ओला मैं ह दिखात हूँ आप मन ला। दू ठो घर पसंद आए रहिस हे, तो दोनों ला ही मैं आप मन ला दिखाहूँ। ओमा के एक ठो ह सेलेक्ट हमन कर चुके हन। आप मन कमेंट करके बताहा कि हमर दू तीन झन बर उतना बड़े घर काफ़ी हे कि नहीं हे, है ना। एक ठो जेन घर दिखात हूँ बहुत बड़े हे, एक ठो घर ह छोटे हे, है ना। तो हमर बर कौन सा घर सही रही, कमेंट करके बताहा। आप मन ला कौन सा घर पसंद आइसे, ओहू ल कमेंट करके बताहा संगवारी। मैं जात हूँ कंघी वंघी करहूँ, तब तक आप मन देखा वीडियो ना, अउ कमेंट करहा, वीडियो लाइक शेयर सब्सक्राइब करे करो संगवारी हो, सपोर्ट करो, है ना। आप मन के सपोर्ट के जरूरत हे संगवारी हो। तो चलो दिखात हूँ मैं आप मन ला घर। ये देख सकथो आलीशान बंगला जैसे दिखत हे, पूरा बाहर के एरिया हे, ऊपर वाले रूम हे अउ नीचे ल दिखात हूँ। देख सकथो कतना सुंदर दिखत हे, नीचे के भी व्यू जेन दिखत हे ना। एती बर शायद एक रूम और हे, तो ए वाले रूम ला दिखाइस हे हमन ला। तो ये पहला छोटे से रूम, ओखर बाद फिर सीधा जाबे तो एती बर एक ठो अउ बरामदा टाइप के, एती बर किचन एकदम छोटे से हे जगह के हिसाब से। अउ बाथरूम तो खूब बड़े हे, घुलंड घुलंड के, घुलंड घुलंड के इहाँ उहाँ नाच नाच के नहा सकथन। फिर आथे एक ठो और रूम, है ना। फिर अब दूसरा घर दिखात हूँ, जेन में शुरू में देख सकथो इतना बड़े रूम हे। फिर सीधा जातन हमन ह, तो छोटे से जगह हे, ओकर बाद फिर ए मेर हे किचन। किचन ह ओ घर से थोड़ा से बड़े हे, है ना। फिर आगे थोड़ा से जाथन, तेती बर बाथरूम वगैरह हे। फिर यही मेर ले जस्ट एक ठो और रूम, तो रूम ह थोड़ा से बड़े बड़े ठीक ठाक हे। ओकर बाद फिर आगे हमन ह तीसरा घर में, तो बाहर के नज़ारा सबसे पहली देख लो। एती बर अउ घर बनत जाही, अभी खाली हे सामने ह, अउ घेरा वगैरह हे। तो चलो अब चलथन रूम की तरफ। सामने में एक ठो और रूम हे, वो सिर्फ एक ही रूम हे, लास्ट में दिखाहूँ। तो सबसे पहली हमर वाले जेन रूम रही, अगर लेबो त, तो ये देख सकथो शुरू में एक ठो रूम, ओकर बाद फिर अंदर जाबे तो एक ठो और रूम, दो रूम हे। अउ फिर किचन हे साथ ही में, देख सकथो शुरू वाले रूम ला इतना बड़े हवे। अउ किचन ठीक से नहीं देखेन, चलो एक बार देख लेथन फिर से। किचन हे, देखो छोटे से किचन हे एहू ह। अउ फिर बाथरूम दिखात हूँ आप मन ला, छोटे से हे बाथरूम यार। बाथरूम मोर समझ नहीं आथे काबर इसने छोटे बनाए, थोड़ा से बड़े टाइप के बनाना रहिसे, काबर कि ये दे देखो एक ठो आउच दिए हेवे, एउच हमरे एरिया में ही अगर लेबो त देख सकथो ये दे। तो अलग-अलग बना दे रहतिस त कम से कम जगह मतलब बचतिस, है ना, कहे के मतलब। तो आज के वीडियो बस यहीं तक।